नमस्कार प्रणाम। फिर से रउआ लोगन के एगो नया वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी मनी मेराज और कृष्णा जैक के बारे में। कहाँ के रहे वाला हुआ लो आ कैसे जीरो से हीरो बन गई लो इतना कम समय में। तो भाई लोग वीडियो क्लिक कर दिले वालो तो वीडियो के पूरा देख के जाइए लो और रउआ सब कमेंट करके बताई लोग हमार वीडियो कहाँ से देखतानी लो। तो सबसे पहले हम बात करे वाला बानी कृष्णा जैक के बारे में। तो कृष्णा जैक जीरो से हीरो कैसे बन गलन इतना कम समय में। तो रउआ लोगन से बता दी टिकटॉक के ज़माना में कृष्णा जैक के एगो वीडियो काफ़ी ज़्यादा वायरल भइल। ओकरा बाद अपना इंडिया में टिकटॉक बैन हो गई। तो रउआ लोगन के बता दी कृष्णा जैक यूट्यूब पर अलन, यूट्यूब पर चैनल बनैलन और चैनल पर काफ़ी ज़्यादा मेहनत कैलन और कॉमेडी वीडियो लेके लगातार अलन और दर्शक के काफ़ी ज़्यादा पसंद आयल वीडियो। तो कृष्णा जैक के भर भर के प्यार मिलल। आज कृष्णा जैक जीरो से हीरो बन गइलन। कृष्णा जैक नाम नहीं ब्रांड है, एक मल्टी टैलेंटेड इंसान है। कृष्णा जैक के बात करी तो एक मल्टी टैलेंटेड इंसान हुवन जौन गाना भी गावेलन, डांस भी करेलन और कॉमेडी के दुनिया में बादशाह भी हुवन। अब हम बात करे वाला बानी मनी मेराज इतना कम समय में जीरो से हीरो कैसे बन गइलन। मनी मेराज सुपरस्टार मल्टी टैलेंटेड इंसान हुवन भाई लोग। मनी मेराज डांस भी करेलन, बहुत ही अच्छा डांसर हुवन। और कॉमेडी के बात करी तो मनी मेराज कॉमेडी के बादशाह हुवन। तो मनी मेराज जीरो से हीरो कैसे बन गइलन। तो मनी मेराज भी टिकटॉक पर काम करत रहलन जौन एगो वीडियो मनी मेराज के बहुत ज़्यादा वायरल हो गई। ओकरा बाद अपना इंडिया में टिकटॉक बैन भइला के बाद मनी मेराज यूट्यूब पर चैनल खोलन, कॉमेडी चैनल। काफ़ी ज़्यादा मेहनत कैला के बाद मनी मेराज के वीडियो वायरल भइल। ओकरा बाद दर्शक के प्यार मिले लगा। मनी मेराज आज सुपर स्टार बन के चमकतारन। तो रउआ लोगन से बता दी कि मनी मेराज कहाँ के रहे वाला हुवन। तो मनी मेराज बिहार मुजफ्फरपुर जिला साहेबगंज के रहे वाला हुवन। और कृष्णा जैक के बात करी तो कृष्णा जैक बिहार सिवान जिला जामो बाजार के रहे वाला हुवन। आशा ना विश्वास करतानी कि रउआ लोगन के हमार वीडियो अच्छा लागल होई। हमारा चैनल पर नया बनी तो हमारा चैनल के सब्सक्राइब करी। यूट्यूब बिहारी शायरी मस्ती मनी मेराज के फैन बनी तो एगो कमेंट करी और कृष्णा जैक के फैन बनी तो वीडियो के लाइक करी और वीडियो ज़्यादा अच्छा लगल बा तो अपने दोस्त के पास शेयर करी। तो भाई लोग फिर मिलें नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।